टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी। ऐसे का? मोला लगा तुही मन फरार होने वाला हो। कैसे लगिस फिल्म? बढ़िया लगिस, मस्त लगिस, सुपर हिट। 5 तारीख के हंडा आवत, देखे ल जाहू नहीं? हंडा आबो, इंचे आबो, हंडा देखे ला। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी मैं हूँ पाटन में और देख सकत हो पाटन में पहली बार नया टाकीज खुले आज। और यहाँ लगे है मोर छइहां भुइयां 2 फिल्म लगे है। तो पूछथन जो फिल्म देख के निकल चुके हैं लोगन मन ह, और काबर कि पाटन में फिलहाल तो अभी कोई सिनेमा नहीं रहिस हे, तो यहाँ आज पहली रिलीज होए है मोर छइहां भुइयां 2। तो ये अंकल है, कैसे अंकल फिल्म देखेस? हाँ। कैसे लगिस फिल्म? ठीक है। ठीक है। पुराना वाले फिल्म ला देखे रहे हो? ओला कई बार, दो तीन बार देखे, ये भी है, अच्छा है पिक्चर। ठीक है। ओकर से कैसे? ठीक है भाई, ये भी ठीक है अपन जगह, वो भी अपन जगह में ठीक है। और गाना वाना मन कैसे लगे? गाना वाना भी एकदम एक नंबर है, सब ठीक। चल ठीक है, 5 तारीख के हंडा फिल्म आवत है, देखबे नहीं हो? नहीं, और नहीं देखा भाई मैं। ऐसे का? अमलेश नागेश तो नहीं जाना। ते बता दीदी, कैसे देखेस नहीं फिल्म? हाँ। कैसे लगिस फिल्म है यार? फिल्म ठीक लगिस हे, आज के जनरेशन के हिसाब से जो सुधार करे है ना, वो ठीक बना है। मतलब पुराना वाले फिल्म ला आप मन देखे रहे हो? हाँ। अच्छा। हाँ। तो गाना वाना मन कैसे लगिस? गाना मन भी ठीक है। ठीक है। हाँ। अच्छा। अउ कौन कौन से पिक्चर ला देखे बर जाता हो जब टाकीज में? यहाँ पहली बार लगे है आज। गाँव में रथन भैया हमन हा, ओ छइहां भुइयां भी देखे रहे हैं ना, फर्स्ट वाले जो रहिस ओला, एला भी देखो, बोलूँ कहाँ से जामन। कैसे दीदी फिल्म देखे? बहुत अच्छा है मूवी, बहुत अच्छा है, सब देखे बर आओ छइहां भुइयां 2। अच्छा, गाना मन कैसे है एकर फिल्म के? एकदम तबाही गाना है, मस्त। गाना अच्छा है। अच्छा, कहाँ देखे हो फिल्म ला? यहीं देखे हो कि कहीं दूसरा जगह देखे हो? दो बार हो गए देखा, एक बार रायपुर में, सेकंड पाटन। मोर फर्स्ट है यहाँ। गाना मन कौन से बढ़िया लगथे? टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी। ऐसे का? मोला लगा तुही मन फरार होने वाला हो। अभी तो जवान। 5 तारीख के हंडा फिल्म आज देखे बर जाहू कि नहीं? हाँ, बिल्कुल जाना है। चलो ठीक है, इंचो भी लगवा देबो। अउ दूसर लोगन मन से जाने के कोशिश करथन कैसे फिल्म है, फिल्म के बारे में। इस फिल्म देखे हो नहीं आप मन? फिल्म बढ़िया है। हाँ। अच्छा है, बहुत बढ़िया है। अच्छा, काकर एक्टिंग बने लगिस? काकर किरदार बने लगिस, कैसे लगिस? दोनों के किरदार अच्छा है। अच्छा, गाना वाना मन कैसे है? सुपर हिट है गाना मन, हाँ, बहुत बढ़िया है। ए भैया से पूछथन। लेकिन टॉकीज में एसी नहीं लगा है, वो गर्मी में परेशान है। अच्छा। हाँ। ये बता कहते हैं कैसे लगिस तोला? ठीक लगिस, पिक्चर अच्छा है, चलना चाहिए। हाँ, चलना चाहिए। हमारा पिक्चर तो चलत गा, सुपर हिट हो गए। हाँ, और दूसरा नया पिक्चर होगा। बता कैसे लगिस फिल्म? बढ़िया लगिस, मस्त लगिस, सुपर हिट। हाँ, तहूँ कुछ बोल मामू। का का बने लगिस हे पुराना फिल्म में? पंखा बस के कमी है भाई, गर्मात रहिस बहुत। अच्छा। बहुत गर्मी है भाई, बहुत गर्मी। अच्छा। हाँ। अच्छा है, बहुत अच्छा। बहुत अच्छा है, मन दू घाव देख डरेन, एक घाव रायपुर में और एक घाव यहाँ, दू घाव। पुराना वाले छइहां भुइयां देखे रहे हो? हाँ, ओला तो मोबाइल में देखेन भाई। अब तो टाकीज में तो नहीं गे पाएन, वो समय जन्म तको नहीं होय रहिस के। होय रहिस होही तो, हाँ। चलो ठीक है, 5 तारीख के हंडा आवत, देखे ल जाहू नहीं? हंडा आबो, इंचे आबो, हंडा देखे ला। अच्छा, हाँ। मतलब। धन्यवाद। चलो ठीक है, अउ दूसर मन से जाने के प्रयास करथन। भैया, देखे हो नहीं फिल्म? हाँ, देख डरेन। कैसे है फिल्म? एक नंबर। एक नंबर। हाँ। गाना वाना मन कैसे है एकर? एक नंबर है पूरा। बढ़िया, बढ़िया। चल ठीक है। हाँ। 5 तारीख के हंडा आवत है, देखू नहीं? हाँ, देखबो ना। चलो ठीक है, अउ दूसर मन से जाने के प्रयास करथन, बिल्कुल बने रहो हमारे वीडियो में। ए भैया मन से पूछथन, कहाँ ला हो भैया? हमन ग्राम पंचायत सेमरी। अच्छा, पाटन में टाकीज नया लगे कि देखे बर आओ कि छइहां भुइयां ला देखे बर आओ? नहीं, मोर छइहां भुइयां भी देखे बर आए हन, वो टाकीज नया करके भी आए हैं। अच्छा। पर पिक्चर ज्यादा अउ अच्छा बन सकत रहिस हे सतीश जैन के हिसाब से। वो अपन क्वालिटी के हिसाब से पिक्चर ला उतना बेटर नहीं बना पाए। अच्छा। ठीक है। मतलब पुराना पिक्चर अभी आप मन पुराना पिक्चर जो रहिस ना, वो दिल से कनेक्ट रहिस हे। अच्छा। ये मा उतना वो नहीं लगिस हे, ये कहीं पर से भी कनेक्ट नहीं होइस। पर ठीक है, थोड़ा सा फिर सुधार की जरूरत है। चलो ठीक है, ते बता भैया कैसे लगिस तोला? नहीं, बढ़िया पिक्चर। बढ़िया लगिस हे। चलो ठीक है, 5 तारीख के हंडा फिल्म आही भैया, देखबे कि नहीं देखा? बिल्कुल आबो ना, बिल्कुल आबो, देखे बर आबो। चलो। परिवार के साथ आबो, वो भी खैर इसे देखे बर आए रहे। हाँ, परिवार के साथ आबो। चलो ठीक है, धन्यवाद भैया। ए भैया से भैया बात करूँ, कहाँ थे, बता भैया, कहाँ ला हस? मैं सेमरी से। अच्छा। पाटन में आज पहली बार मोर छइयां भुइयां फिल्म 2 रिलीज होए हे। त एकर पहले वो कहीं देखे रहे हो कि ये नहीं, नहीं, यहीं पहली देखत हूँ, हाँ। अच्छा, कैसे लगिस तोला फिल्म? पिक्चर तो ठीक है भाई, लेकिन पहली जैसे नहीं है। पहला पार्ट जो रहिस हे, अच्छा, पहली पार्ट ला देखे हो ना? पहला तो जबरदस्त है यार। अच्छा, ये फिल्म मतलब भी सुपर हिट हो गए कहात लोगन मन ह। हाँ, आदमी आदमी पसंद, बाकी पहले जैसे नहीं है। जो पहला रहिस ना, हाँ, पहला पार्ट है, वैसे नहीं है। तो गाना वाना मन एकाठो पसंद नहीं है? नहीं, गाना ठीक नहीं है यार। कोई गाना समझ में नहीं है इस मोला तो। चलो ठीक है। हाँ। हंडा फिल्म आवत अमलेश नागेश के, ओला देखबो ना भाई, ओला देखबो, बहुत देखबो। चलो ठीक है। हाँ, हाँ। चलो, गर्मी बहुत है यार अंदर में ना। अच्छा, गर्मी बहुत है टाकीज में। टाकीज अंदर बहुत गर्मी है भाई। कैसे करबे, नवा नवा टाकीज हरे होथे। हाँ, मेंटेनेंस चलत है, अब धीरे धीरे बढ़ही है नहीं। हाँ। अचानक से तो नहीं हो जाए सब चीज। हाँ। टिकट विकट कतेक रुपया लिस हे? 100 रुपया है भाई एक टिकट। हाँ, हाँ। चलो ठीक है भैया।